जय धर्मेस, जय चाला, जय सरना, जय सिंगबोंगा, जोहार। एंग्है चैनल सरना संस्कृति प्रवचन चैनल नू होरमर गे स्वागत रई। होरमर ई चैनलन एरा ओंगदर और एन जे भी विचार चिअदन, जे भी भजन पाड़दन, अदिन सिखरआ ओंगदर और एंग्है ती जे भी अख़आ बल्ला गलती मनो अदिन कमेंट ननर की जरूर एंगन तेंगके, ताकि एन सुधार नन्ना की कोशिश ननोन। तो इन्ना ई बरसात गही बेड़ा नू एंग्है जिया अकय खुशमुरआ लगी और ओड़ा ख़ाख़ा लेखा धर्मे चाला अयो गे धन्यवाद चिआ गे अदिगे ओहमा पाड़ा तुक्का लगी। तो एन ओन्टा भजन पाड़ा काला लगदन। ई भजनन एन कमचका रअदन, ईद पुना भजन हिके। इदिगी बोल, इदिगी शब्द एनिम चिचका रअदन, तो जरूर इदिन मेनर की सिखरना की चुगुट ननके और कमेंट ननर की जरूर तेंगके कि इदिगी बोल, इदिगी रागे, इदिगी लय एकासे मन्ना चाही और अदिन जरूर तेंगके और अच्छा लगिया तो ई रागनुम और ई बोलनुम नन्ना गे, पाड़ना गे कोशिश ननके। अख़आ बल्ला ख़ेल हूँ अस्सा लगदन। जय धर्मेस। इच्चा चहरना चकरना में नबसे पाड़ोत चाला अयो हो मान दिल दिलना दिल करना गजा भजन आसोत। इच्चा चहरना चकरना में नबसे पाड़ोत चाला अयो हो मान दिल दिलना दिल करना गजा भजन आसोत। अयो बाबा झुमरोत, भाई बहिनी झुमरोत, चाला टोंका कालोत। जय धर्मेस, जय चाला, जय सरना। तो मानिम नमा गे ओड़ा ख़ाख़ा लेखा धर्मे चाला आयो गे ओहमा पाड़ना चाही, बिनती नन्ना चाही। तो ई भजन एकासे लग्गिया निमा गे, अदिन जरूर कमेंट ननर की जरूर एमंगन तेंगके। थोड़ा बहुत खेल अस्ते अस्ते शब्द जुजु मंजकी रई, लेकिन ई भजन बहुत दव ले रई। जरूर इदिन पाड़ना की चूक ननके। चाला टोंका कोर प्रार्थना नना आ बरी, प्रार्थना सभा कोर आ बरी, जरूर इदिन पाड़ना की कोशिश ननके। और शब्द एकासे रई, लय एकासे रई, बोल एकासे रई, जरूर कमेंट ननके तेंगके। जय धर्मेस, जय चाला, जय सरना।